नमस्ते दोस्तों। भोपाल शहर जो हिकु सुहिणो शाइर कनव शेवाणी ऐं संदसि मजमूओ आहे ग़ज़लुनि जो चुप रहां। उन मां हिकु सुहिणो ग़ज़ल तव्हांजे लाइ पेश कयां थी। चवे थो, दिलि में हिकु महिमान खपे, मुहबत जो सामान खपे। दुनिया जे दर केरु वञे, दुनिया जे दर केरु वञे, तुंहिंजो ई अहसान खपे। जज़्बातुनि में तपत हुजे, मचंदड़ सो तूफ़ान खपे, मचंदड़ सो तूफ़ान खपे। माण्हू भले पोइ पाप चवनि, माण्हू भले पोइ पाप चवनि, इश्क संदो भॻवान खपे, इश्क संदो भॻवान खपे। जियरा जियरा ख़्वाब अचनि, जियरो ई अरमान खपे। मूं वटि नादान दिलि आहे, मूं वटि नादान दिलि आहे, दिलबर को नादान खपे। दर्द समूरा भस्म कयां, दर्द समूरा भस्म कयां, अहिड़ो को शमशान खपे, अहिड़ो को शमशान खपे। ख़ुशबू ख़ुशबू साण रहे। ॾिसो केॾी न मासूम गुज़ारिश ऐं तमन्ना अथसि। ख़ुशबू ख़ुशबू साण रहे, गुलड़नि खे गुलदान खपे, गुलड़नि खे गुलदान खपे। दिलि में हिकु महिमान खपे, मुहबत जो सामान खपे। इहो शाइरु आहे कनव शेवाणी ऐं संदसि मजमूओ चुप रहां। पेश कंदड़ गोवा मां डॉक्टर चारू मित्रा माखीजानी। महिरबानी दोस्तों।